मोर बर ले दे ना दाई, एक ठिक पिचका अउ फुग्गा अउ रंग गुलाल। मैं ह खेलहूँ चंदा संग होली, अउ मारहूँ पिचका के धार। पच पचा, पच पचा, पच। दाई, ए वो दाई, मोर बर पिचकारी ले दे ना वो। चुप रे, नइ लेन पिचकारी। ले बंटू भाई, एक आध ठिक गाना सुना, नंगाड़ा वंगाड़ा तको तैयार हवे। हाँ बंटू भाई, जल्दी सुना, जल्दी। लागथे भैया, अब गाना गा के मनाय ल पड़ही दाई ला। हे माँ, शक्ति दे, मैं गाना गात हों, सुर उर ला संभाल लूहूँ। बंटू भाई, सुर ला बने कटकटा के धरबे, नहीं तो छलड़ दिही। कैसे रे भैया, मैं भुंडा मछली धरत हों, जैसे सुर अस छलड़ दिही। नंगाड़ा वाला भैया हो, तैयार हो नहीं? हाँ बंटू भाई, तैयार हन। हाँ बंटू भाई, तैयार हन। हाय, हाय। हाँ, बो, बो। अरे वाह, का गाना गाए, मजा आ गया। वाह, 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 एक नंबर, एक नंबर। चुप है साले, अभी गाना गाएच नहीं हों साले, वो एक नंबर लगे कहत हे। अउ सुर ला कनिक चेक करत रहे हों, ऊपर नीचे तो नहीं है। अरे बोरा हो गे, ले चल, ठीक है, ले चल गा, गा। मोर बर ले दे ना दाई, एक ठिक पिचका अउ फुग्गा अउ रंग गुलाल। मोर बर ले दे ना दाई, एक ठिक पिचका अउ फुग्गा अउ रंग गुलाल। मैं ह खेलहूँ चंदा संग होली, अउ मारहूँ पिचका के धार। पच पचा, पच पचा, पच। मोर बर ले दे ना दाई, एक ठिक पिचका अउ फुग्गा अउ रंग गुलाल। वाह बंटू भाई, वाह, का गाना गा, मजा आ गया। पच पचा, पच पचा, एक नंबर, एक नंबर। चुप रे रोगहा, ए गाना हरे पच पचा, पच पचा, ए का पच पचा हरे? ए, लाइन में हे दाई, लाइन में। अरे एक नंबर बेटा, एक नंबर, मोरेच ऊपर गे टूरा ह, एक नंबर। का गाना गास, मैं भी इसने गाओं पहली। ले घुनघुट्टी काका, ते भी एक आध ठिक गाना सुना दे। खोकसी के मछली खवाहूँ तोला वो, फागुन के रंग लगाहूँ तोला वो, नाली में तको बोजाहूँ तोला वो, पिचकारी के धार मारहूँ तोला वो, कतका मया हे दिखाहूँ तोला वो, खोकसी के मछली खवाहूँ तोला वो। अरे वाह काका, का गाना गास, मजा आ गया, वाह वाह, एक नंबर, एक नंबर। ए दाई, तोला नाली में बोजहूँ का, देखत हस? ते आ रे बेधर घर में, तोला नाली में बोजथों, खोकसी के मछली खवाथों तोला, ते आ। ए वो फुलमती, तोला बोरा हो गया, रुक, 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 मोर कहे के मतलब नो हरे, रुक जा, रुक जा, मैं भी आथों। ए काका, एक आध ठिक अउ गाना वाना सुना दे। ए, साले हो, तुम्हरे मन के सेती वो फुलमती रिसा के चल दिस, मोला मनाए ल लगही, अब मैं जात हों। वाह दे बंटू भाई, चंदा भौजी आवत हे ये डहन। का चंदा, अकेला अकेला कहाँ जात हस? हमरो मन साथ एक आध कनिक होली खेल ले। का तुहर मन साथ होली खेलहूँ? तुमन ला त इसने चिभोर के निकाल दूँ मैं तो। अरे दादा रे, अतका बड़े हे चंदा। का? तुम्हर घर के टंकी हे चंदा। का, हमर घर के टंकी अतका बड़े हे कि तुम दोनों झन ला एक के बार में चुभोर के निकाल दूँ। ए भौजी, मोर साथ होली खेल ले। ले गुड्डू भाई, ते भी एक आध ठिक गाना वाना गा दे। ए भौजी, मोरो बनौती बना देवो जी, तुहर छुटकी बहिनी ला मना देवो जी, महूँ खेलूँ ओकर संग होली। ए भौजी, महूँ खेलूँ ओकर संग होली, अउ रंग गुलाल उड़ा देवो जी। ए भौजी, मोरो पनौती बना देवो जी, तुहर छुटकी बहिनी ला मना देवो जी। एक नंबर गुड्डू भाई, एक नंबर, मस्त गाना गाए। साले पहली कुला धोए बर तो सीख ले रे, वा छोटकी बहिनी ल मनात हा बस। ले गुड्डू, अगला पार्ट में ना मोर बहिनी साथ मिलहूँ तोला, हैं? ए, देखेस बे मेचका साले, ऐसे करे जाथे सेटिंग। ले कलुआ भाई, अब ते भी एक आध ठिक गाना गा दे, बड़ देर हो गे। अबे अब मैं गा तो देखत रहबे, एक नंबर गाना गाहूँ। ए रायपुर वाले भाटो दिलदार हबे ना, ओकर बहिनी ले ज्यादा मोला प्यार हबे ना, ओकर बहिनी ले ज्यादा मोला प्यार हबे ना, ओकर बहिनी ले ज्यादा मोला प्यार हबे ना। अउ फागुन तिहार कमाल हबे ना, अउ चखना दारू भी तैयार हबे ना, ओकर बहिनी ले ज्यादा मोला प्यार हबे ना, ए रायपुर वाले भाटो दिलदार हबे ना। अरे कलुआ, एक नंबर, मस्त गाना गाथस ते तो। अरे हम तो पैदा ही सिंगर होएन ना, ओकरे से ताबड़तोड़ गाना गाथों। ऐसे का? ले चल ठीक है, मैं दूसरा डहन जात हों होली खेले बर। झन जा चंदा होबे लाले लाल वो। झन जा चंदा होबे लाले लाल वो। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। बजाओ रे। झन जा चंदा होबे लाले लाल वो, झन जा चंदा होबे लाले लाल वो। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, होली है, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल रो सरररर, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। झन जा चंदा होबे लाले लाल वो, झन जा चंदा होबे लाले लाल वो। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। हम तो जाबोच। मत जा चंदा, एक कनिक अउ खेल ले हमर मन साथ होली। ए दई, मैं तो ओ कथों गा। त संगवारी हो, सबसे पहली तो आप सब्बो झन ला होली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। होली गीत के वीडियो कैसे लागिस, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ वीडियो अच्छा लागिस होही त हमर चैनल ला सब्सक्राइब कर दूहू अउ ज्यादा से ज्यादा शेयर करू वीडियो ला। वीडियो ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, मैं तो ओ कथों गा।